डीजे मुकेश चकिया डीजे मुकेश चकिया मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। चाह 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 के लागल सगरो चिरैयन कि मैया अइली ना। चाह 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 के लागल सगरो चिरैयन कि मैया अइली ना। होई हे सेवका पास हैयन कि मैया अइली ना। ता होई हे सेवका कि मैया अइली ना। कि होई है सेवका पास हैयन कि मैया अइली ना। डीजे मुकेश चकिया डीजे मुकेश चकिया हो गैया के दूधवा हले अहिरा के पुतवा कि मैया अइली ना। गैया के दूधवा हले अहिरा के पुतवा कि मैया अइली ना। हाँ पंडित करेले दोहैयन कि मैया अइली ना। कि पंडित कहले दोहैयन कि मैया अइली ना। कि होई है सेवका पास हैयन कि मैया अइली ना। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे मुकेश चकिया डीजे मुकेश चकिया राहुल राजा धानी से बनले गवैयन कि मैया अइली ना। राहुल राजा धानी से बनले गवैयन कि मैया अइली ना। हाय अमित करेला पूजैयन कि मैया अइली ना। अमित करेला पूजैयन कि मैया अइली ना। कि होई है सेवका पास हैयन कि मैया अइली ना। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।